नाज़रीन कुर्बानी ईद वेझो अचण सां ई मेमणगोड़ जूं रौनक बि थी विया आहिनि। हिते जे मंडीअ में वापारियुनि ऐं ख़रीदारनि जो रश वधी वियो आहे ऐं सुबुह खां वठी शाम ताणी ख़रीदार पंहिंजे पसंदि जे जानवर ख़रीद करण में मसरूफ़ आहिनि। ऐं अचो त हितां जे ख़रीदारनि ऐं वापारियुनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त वधीक इन जो छा चवणु आहे। पेट्रोल बि इलाही घणो महांगो थी वियो आहे, सही आहे न। इन करे त माल अॻियां ई रेट ज़्यादा थो मिले त इन करे असीं बि ज़्यादा में ॾियूं था। फीड मीट जेको कुतुर आहे सभु कुझु रेट इलाही हेवी आहे त इन करे माल में बचत न आहे त इन करे इज़ाफ़ा थी थो वञे रेट में। फी जानवर केतिरे तक़रीबन इहो हूंदी जेकी तव्हांजी बीठी आहे? यानी 3 लाख रुपए जो जानवर आहे। ये 3 लाख रुपए जी हाँ, 3 लाख रुपए जानवर। दंदन में कीअं हूंदो? दंदन में 2 दंद ई जी 2 दंद। महंगाई वधी वई आहे, हर चीज़ मथे चढ़ी वई आहे। इलाही फ़र्क़ु आहे। जेको 2 लाख जो जानवर हो उहो हाणे 3.5 लाख जो जानवर खपे पियो। इलाही फ़र्क़ु अची वियो आहे। महंगाई वधी आहे साईं। किराया वधी विया आहिनि, पेट्रोल वधी वियो आहे, हर चीज़ वधी वियो आहे। 420 रुपया डीज़ल आहे, पेट्रोल आहे। असां बि माल महांगो पिया ॾियूं, महांगो अचे पियो मथां खां। अॻे हर माल बाल में बि सहूलियत मिलंदो, अॻे हींअर माल भाॻियो महांगो थो मिले। इन जे करे तब्दीली थी वई आहे। रेट जे बि हाणे फ़र्क़ु थींदो, हाणे आस्ते आस्ते हलंदी त बाज़ार बि फ़र्क़ु थींदो न। किराया महांगा आहिनि, ख़र्चो दाणे बाणे में महांगाई थी वई आहे, इन जे करे हलंदो। तंबू आहे, पीढ़ियुनि जा ॿियनि जा ख़र्चा इलाही थी विया आहिनि। आधा आया आहियूं हिते जानवर ख़रीदारी करण, पर महांगा आहिनि इलाही। रेट बि सम्झ में नथा अचनि। हाणे छा कयूं, बसि जेको सम्झ में अचे पियो वठूं था, पर वरी रेट इलाही था ॿुधाइनि। जेको सम्झ में न पियो अचे उनजो घटि पियो ॿुधाए। महांगा आहिनि, हाणे वठी कोन था करे सघूं। हुकूमत सां इहो ई मुतालबो आहे त थोरो सस्ता ई करे त ग़रीब माण्हू जेको जानवर वठे थो लाज़मी 2 रुपया पंहिंजो रखंदो, उन्हनि खे बि महांगो मिलंदो त महांगो ई सेल कंदा।